तो वा मैं बता दी, वो उसकी स्व इच्छा होती है, वो शारीरिक इच्छा चाहता या चाहती है, मानसिक इच्छा चाहती है या टाइम पास की इच्छा है या धन की इच्छा है, वो उसकी इच्छा पर डिपेंड है जी। उसके भीतर के है वो ही जाणे। कौन जाणता भीतरले की। ये फोन ले ले, इन फोनों ने तो बिगाड़ ही दिया कि मैं खाणा पीणे का माहौल बिगड़ गया। माँ बाप का बच्चों के ऊपर ध्यान कोनी, बाप बेचारा कमाण बाहर चल्या जा है, माँ के घर के काम खत्म हो कोनी, कोई बालक रोण लाग जाए, उसने ये फोन देती हैं, ले फोन चला ले, यो चुप हो जाएगा, बैठा रहेगा, तू तेरा काम कर लिए। इतनी ऐसी यो ड्रामा पूरा यो ही घूम रहा, बस इस तै बत्ती और कुछ नहीं। नू नहीं अक माँ बाप घड़ी दो घड़ी, घंटा दो घंटा अपनी औलाद ने अपणा धोरै बैठे समझावै, अपनी संस्कृति, अपने संस्कार, अपनी बुजुर्गों की बातें बतावै, अपने कल्चर के बारे में बतावै, अपने सनातन धर्म का प्रचार प्रसार के बारे में बतावै। यो टेम कोनी। आंदा है रोटी खा लेगा, ड्यूटी पर लेके फोन पड़ जाएगा, नू नवा घर बारण फोन एक्स्ट्रा होगा घर आले तो वहाँ टाबर गेम खेल लेंगे उसमें, या फिर वह रील देखण लाग जाएंगे, आपसरी में नहीं बतलावेंगे। तभी तो हमारे जो ये बच्चे हैं, इनसे संस्कार खत्म होने लग रहे हैं। वो इसलिए खत्म होने लग रहे हैं क्योंकि टेम नहीं दे पा रहे ना। जो अपनी औलाद को ही टेम नहीं दे पा रहा, तो वो फिर क्या दुनिया में आया ना आया बराबर है, मैं मानता हूँ। कम से कम जो हमारे अंदर अच्छाइयाँ हैं, वो तो अपनी औलाद में डालो। समाज की अच्छाइयाँ तो वो कहीं ना कहीं क्या पता कर ही ले, लेकिन जो हमारे अंदर अच्छाई है, जो हमारे नियम हैं, कायदे हैं, मर्यादा है, जो हमारे संस्कार हैं, जो हमारी सभ्यता है, संस्कृति, कम से कम वह विचार तो अपनी औलाद में डालां। अरे फोन में के है? फोन में 90% नेगेटिव है, 10% पॉजिटिव है। पॉजिटिव वाला तो कोई कोन देखे, फटाफट ऊपर चाल देंगी आंगली। नेगेटिव आंदा तीन बस सुनेंगे, फिर खर खर दांदरे पाड़ देंगे। बाकी आप आपकी सोच हो, एंजॉय करो, सबका अपनी जिंदगी है भाई, आप अपनी लाइफ है, कोई किसी के कहने से सुधरता नहीं, ना कोई सुधारने की कोशिश करेगा तो वो बेवकूफ कुहाया जागा। मांगेराम गुरु की ठोकर लगते स्याणा हो, माणस तो स्याणा हो जब, जब ठोकर से कुछ नहीं होता। और माहौल तो उन्होंने कहा करना कलयुग आ गया। कलयुग का तो ये नू मान लो जन्म ही होया है, जन्म भी ना होया, नू समझ लो कलयुग तो ये पेट में पड़्या है। इबे तो पुतला तैयार होण लाग रहा है, जब कलयुग बाहर लिकड़ के आओगा, जब देखियो खेल तो। इबे तो गर्भ का अंदर तै खेल हो रहे हैं। जिस टाइम कलयुग ने सही जन्म ले लिया, उस टाइम देखियो यहाँ त्राही त्राही क्या होगा। सारे भाइयां ने राम राम हो भाई, सबका स्वागत है। और बताओ, सबका घर परिवार राजी खुशी? बाकी ये ढाल की जो बातें होती है ना जी, मैं बहुत कम रख्या करूँ, क्योंकि या कहिए फिर लागें छाती में जाके। और लागेंगी, दो चार रील आवेंगी इन पर भी, our new लागणिया लागी जो मेरे ये आंट भी कोनी हुई। पर सच्चाई तो सच्चाई हो, सच्चाई कितनी ही कुहा ले। सही बात है जी। मांगेराम पाप की मटकी जिस दिन ठाडी भर, लक्ष्मी चंद पाप की मटकी जिस दिन ठाडी भर जाएगी, छलक छलक तेरे कपड़े भीजैं, नाड़ हिला तले गिर जाएगी। सतपुरुषां की नाव भंवर तै परले पार लिकड़ जाएगी। अर मांगेराम मोह ममता जिस दिन तेरी मर जाएगी, ओम भूर्भुवः महर्लोक सतपथ का खुल जा ताला। इस लड़की का लड़का होगा, नाम धरें कृष्ण काला। जा ली मर्यादा तो जा ली। आई तो 8-10 साल का छोरा हो, उसने नू बूझ ले किसका है, जै नू बूझ ले ने, स्कूल में तो आंदा 8-10 साल का छोरा हो, और उसने नू बूझ ले किसका है, और नू तो बताओ कोनी, मैं फलाणे का पोता और फलाणे का छोरा। उन्होंने कहा, किसे का हो, तन्ने के करणा? ठीक है भाई, मन्ने नहीं करणा, तो बा तेरा बाप कर लेगा, के तू कर लिए। और सारे भाइयां ने राम राम है, राम राम बलारा जी, और सब ने राम राम है भाई। तो आप अपने विचार होते हैं, आप अपनी सोच होती है। मेरा तो यही सोच है कि भाई कम से कम घंटे 2 घंटे अपनी औलाद ने अपने धोरे बैठा के उन्हें टेम दे के और उन्हें अपने प्राचीन जो हमारे बुजुर्गों के संस्कार हैं, वह डालिए उनके अंदर, वह विचार रखिए उनके सामने, हमारे कल्चर के बारे में बताइए। मानता हूँ इंग्लिश पढ़ाई बहुत ज़रूरी है, मानता हूँ इंग्लिश पढ़ाई बहुत ज़रूरी है, लेकिन उसके साथ साथ में संस्कारों का होना भी उससे ज़्यादा ज़रूरी है। अकेली पढ़ाई पढ़ाई तो कुछ कोनी हो, इन पढ़ाइयां ने तो अनपढ़ां ने हमारी संस्कृति बांध दी और हमारी संस्कृति इतनी बढ़ा दी, इतनी चला दी, इतने बढ़िया संस्कार बना दिए। इन पढ़े लिख्यां पे या संस्कृति संभल नहीं रही। देख के चाला हो रहा। अनपढ़ां ने इतनी मर्याद, इतनी अच्छाइयां, इतने संस्कार दे के चले गए जो अनपढ़ थे, और इन पढ़े लिख्यां पे यो संभल नहीं रहा। देख दुर्भाग्य मेरा। ये सब खान पान का है जी, यो खान पान का है, सब क्यां में जहर हो गया। वो भाई के छोरी थी, वा चलदी चलदी गली में, वो भाई दुकान पै चीज दुआण जा था, वा मतलब 1.5 साल की थी, वा चलदी चलदी पड़गी। वा नू बोली, "पापा पड़गी।" बोला, "के माल्या पै तै पड़गी, उठ ले।" तो वाए सिस्टम है भाई, तो कुरकुरे खा हैं, घणखरे तो इसे एक सैं, "मम्मी हम खाना नहीं खाएंगे, कुरकुरे, चाउमीन, बर्गर ला दो।" उसमें रात का मैं कड़ै के हथियार ठाऊंगी, मेरा तो या समझ में नहीं आ रही। चाउमीन, बर्गर, गोलगप्पे, पिज्जा, ये एंड बैंड कितने खुआ लो, सुथरा सौदा नहीं खांदे। और जब तक वो नहीं खाएंगे, इतना शरीर में ताकत बणे ना। यूरिया खाई जाओ नरा, नरा यूरिया खाई जाओ। ईब तो किम्मे कोनी मान ले। आगे आगे ये लाइव में बात बोलना नहीं चाहता, मैं ना बोल दूं ये, बाकी आगे आगे तमे समझ जाओ। सिरिंज धरवानी पड़्या करेंगी, वो सिस्टम ही खत्म हो जाएगा। आप मानते होगे सिंगरोवा जी या बात, मैं तो नहीं मानता। हाँ, इतना जरूर मानू हूँ कि पढ़े लिखे ते कढ़ेड़ा ज्यादा होशियार हुआ है। राम राम है भाई, सारयां ने बता दी। बेईमानां में देश मरेगा, आज मरो चाहे तड़के। बाकी सही है जी, करो जी, करो, करो, परफॉर्मेंस जरूरी है। बाकी प्रिया संगरोवा का जवाब देंगे ही अपने इंस्पेक्टर साहब, अपने बस की बात है नहीं, क्योंकि मैं किसी भी जाति या धर्म, मतलब जाति या धर्म पे या व्यक्ति विशेष पे मैं कोई टिप्पणी नहीं करया करता। ठीक है। तो जरूरी कोनी जी, सच्चाई का सामना तो एक ना एक दिन तो होगा, आज नहीं तड़कै होगा। एक झूठ 100 झूठ बोलने के लिए मजबूर कर देता बंदे को। इससे अच्छा है कि आप एक सच्चाई कह दो, अगला भला ही बुरा माने, लेकिन सच्चाई तो सच्चाई ही है। जो ये आज सिस्टम चल रहा है, फिर किमे कह देंगे तो सिस्टम गड़बड़ में आ जाएगा। आड़ै बेखा में कोई एफआईआर का टाइप होगा हमारा, नहीं तो थी। ये बताते हैं, वहीं से श्राप देती है, वहीं से अपने मन से बद्दुआ देती है कि मैं मायन बोल पशु, मेरा तो कोई वो सिस्टम नहीं है, पांच हों तो भी, पांचां तै भी मान ले इनकी गिरफ्त में रहना पड़ा है। और आगे जाके समय ऐसा आएगा कि तन्नै खुद तै पांच कबूल करने पड़ेंगे। ये समझ जाइयो, ये हिंट कड़ा है यो। आगे चल के, आगे चल के पार्वती का अंश बनी द्रौपदी, जिसने पांच कबूल करे। उस द्रौपदी गैल भी एक हादसा बीत्या, आप सभी ने सुन्या होगा। उस द्रौपदी के साथ भी हादसा बीत्या, उसने उस कुतिया को श्राप दिया कि भाई आज मैं पांचां नै, चल मेरा तो मतलब दूसरा भी खसम ए था, लेकिन तन्नै तो भरया संसार देखेगा। अर वो काम इब आज हो रहा है। एक टिंगरी पांच टिंगर, एक टिंगर पांच टिंगरी, ये है सच्चा प्यार। आज का जो आप कमांडो जी आप कह रहे थे सच्चा प्यार, यो है सच्चा प्यार। कोई ज्यादा पीसे आला है वो सात ले ही पाओगा, सातवां ही रिचार्ज कराए देगा, 15-15 मिनट सारयां नै दे देगा। और जिसका एक तै नहीं भरता वा कईयां नै ले ही पाओगी। यो है आज का सच्चा प्यार, जिस तै मैं कहना नहीं चाहूँता, फिर यो मन्नै घुमा फिरा के या बात आगे ल्या दी। ठीक है, कहने का भाव यो है, जिसका रोटियां तै पेट नहीं भरया, फिर वो गोबर खाओ और चिया डंगा खाओ, पेट उसका भरे कोनी, जिसका रोटियां ही तै नहीं भरया। कहने का भाव ये है, जिसका मन एक पे टिक्या नहीं होया, जो चंचल है, फिर कोनी पार पड़ा। फिर तो ओ नु बोल्या, के रा भा का भूल्या भाई, सेधै को कपटी यार। अर चंचल तिरिया इसी सेध ज्या, माणस रो टक्कर मार। अरे दादा के नहीं मिले, दादा के नहीं मिले, यो नहीं मिले के चंचल तिरिया मत ना मिलियो, के चंचल तिरिया मत ना मिलियो, ना कोई कपटी यार मिले। बीर मिले तो हो खानदान की आच्छी दाबेदार मिले। गुरु मिले श्री लक्ष्मी चंद सा, ना कोई मूढ़ गवार मिले। अर मांगे राम दरस करणे न कृष्ण का दरबार मिले। अरे जिंदगी भर तक उतरे कोन्या, इसी लागी खून की गार। चंचल तिरिया इसी सेध ज्या, माणस रो टक्कर मार। ठाली आदमी कुछ भी कर सके है, सारे ठाली हैं जी। वाए बात है, मानो तो सारा जमाना ही चोर है, पर चोर वो है जिसकी चोरी थ्या जा नहीं करें, सारे हैं। और तो कुआ तो उठ के आवै कोनी जी। ये वा प्यास ची छोरा नै और ची छोरी नै, और ची शारीरिक, और ची मानसिक, और ची कैस आली, मतलब धन की इच्छा हो, और ची मन की इच्छा हो, और ची शारीरिक इच्छा हो, और ची टाइम पास की इच्छा हो, इच्छा होगी उसी हिसाब तै जागा माणस। आजकल तो काम ए कोनी माणसां नै। न्यू कह बिजी, कड़ै बिजी लाइफ, किसकी बिजी लाइफ है? अड़ै 90% तो ये ढूंगे मटकांदे हांडे हैं सारे दिन रात, सारा कुणबा बिजी। फिर ब्लड प्रेशर ठाओ बेमतलब में, क्यां में बिजी हैं भाई? क्यां की बिजी जिंदगी सै? पर रपिया आणा चाहिए, आड़ै चाहे किम्मे करणा पड़ जाओ, वो सिस्टम सै। माणस नै रपिया चाहिए, चाहे आड़ै लत्ते तारणे पड़ो जमा। फिर न्यू कह दे हैं, यो तो बोलण लाग गया, बोलै नहीं तो और के करै? इसे सिस्टम बण रहे हैं आड़ै। एक आधा है घर के एतराज करै वा, घर क्यां नै, रिश्तेदारां नै, सारयां नै ब्लॉक मार के नाचै है, नाचणा उसनै सही है। क्यों ढेला ठा रहे हो संस्कृति का भी और अपणा गाम नाम का भी? अरे अच्छी रील कहो, अच्छी रील बणाओ, अच्छी रील बणाओ, अच्छा में नाम ल्यो, चाहे 1% होवै। यो भूंड खाना खंडा के। आहो हसन भाई, तेरा तो ब्याह शादी का सीजन है, तू तो बिजी सै। मैं उनका जिक्र कर रहा हूँ जो आड़ै मैं बग के घणी को। भाई लाइन का माणस लाइन पर जागा। अरे लाइन तो उतर रहे हैं घणखरे, अरे घणे उतर रहे हैं। राम राम है भाई सारयां नै, बस सच नहीं बोला तो घर बार में नहीं होंदा जी किम्मे। ठीक सै, हम तो मोड्डे सां, म्हारै के सै काम, हमनै तो बेरा ए कोनी घरां के के काम हो, के के नहीं होंदे। ये मतलब, ये पॉलिसी पुराणी हो ली जी, घरां काम, ये काम, के काम हो है? आज माणस जमींदारा करै है ना, पचासों किल्ले बोवै है, उसका भी कोनी। लत्ते धोण की मशीन न्यारी। सुणते जाइयो, मैं बताऊं। आहो, देख, लत्ते धोण की मशीन, लत्ते सीमण की मशीन, खड़्या पोचा। अच्छा, धूम में कोई आंख नहीं फुड़ाणी, गैस सिलेंडर। अरे बड़े बड़े घरां में तो के के है, बेरा नहीं के के है। ठीक है, इतनी सुविधा होगी आदमियां नै यो काम, ये बात आती, बात कोनी आंदी जी। मैं तो जो सच्चाई है वा बताऊं हूँ। मान्ना हाँ, घर का काम में सारा दिन बिजी रहो हो, रहना चाहिए, बहुत बढ़िया बात सै। ना जी, मन्नै तो करे नहीं, मन्नै सारे काम कर राखे हैं जी। आज भी बालक घरां चले जा तो मैं सारे काम करूँ जो एक घर में होवै हैं, एक काम ना छोड़ के, ठीक है। और इसी बात ना कहो कि बिजी लाइफ है, कोई बिजी लाइफ कोनी, जमा फ्री हैं। हाँ, लोगां नै किसे तै बतलाण नै, अच्छे बात बतलाण में टेम कोनी, अच्छा काम करण में टेम कोनी। लोगां की काट करवा ल्यो, कितनी 1.5 घंटा घोल देंगे, चाहे लाकड़ी का भरोटा सिर पर और चाहे गोबर का तसला सिर पर हो। आ फिर न्यू कह, बेबे, मन्नै तो काम ए घणा था। ऐसा है सिंह रोवा जी, बर्डन हुआ है शायद इस संसार को छोड़ के, शायद हों आपके ऐसी संतान जो हाई लेवल पर पढ़ती हो जी, जिसके लिए माँ बाप नै भी इतना बर्डन लेना पड़ा है। लेकिन म्हारै भी है जी संतान औलाद, परमात्मा सबकै देवै, पर हम तो इतनी बर्डन कोनी लेंदे जी। कदे खाओ दादा का हाथ का चूरमा। हाँ भाई हसन, आओ, ये छोटी कुटिया में स्वागत है सबका। अर बेरा के हैं, सच्चाई को स्वीकार करना पड़ेगा जी। आज कर लियो, चाहे तड़कै कर लियो, घर का काम भी करना पड़ेगा, बाहर का भी करना पड़ेगा, सुननी भी पड़ेगी। पर ये हिंट ना द्यो, घरां इतने काम होवै हैं, तमने के बेरा, वो के बेरा। इतनी ऐशो आराम की जिंदगी हो रही है, मैं बूझो ए ना। ये माणस है, माणस लगा ले बेचारा, बाहर काम करे, मैं यहाँ नू ना समझियो। भाई नू ना समझियो कि भाई यो मतलब माणसां ने कोनी कहंदा। माणस है, सुबह से शाम तक कमाता है वो अपने परिवार के लिए। किसके लिए कमावै? अपनी बीबी बच्चों के लिए कमाता है। जिंदगी निकल जाए उसकी, मैं क्लियर कर दूं, शादी से पहले वो अपने माँ बाप के लिए कमाता है। देख, बंदा खुद खातर कदे नहीं जिंदा। पहले वो माँ बाप के लिए कमाता है, फिर शादी कर दी, बीबी के लिए कमाएगा, फिर बच्चे हो गए, बच्चों के लिए कमाएगा। पूरी उम्र उसकी दूसरों को पालने पोसने में और पढ़ाने लिखाने में, उनकी परवरिश में और उनके लिए कमाने में निकल जाती है। माणस अपनी खातर कदे कोनी जिंदा, कदे रिलैक्स होके बैठा है जब ये घर बारणे सिर पा चढ़े हैं। इसी इसी भी सै, अगला सारा धंधा पीट के आवै। 90% तो इसी सै। अगला सारा दिन धंधा पीट के आवै, आंदे वा लिस्ट हाथ में दे दे, यो लेणा है जी। सैलरी तो पहले उसका खर्च। अच्छा, वो बेचारा ना नू कर कर दे थोड़ी ही ना, अगला संडे ल्यावांगे, उकी छाती पर चढ़ जा। नू कोन देखे रै, हारया थक्या आया है रे, इन्हें पाणी चा पाणी दे दे रे, इन्हें टूक खुआ दे रे। फेर इस तै प्रेम तै बतला के प्यार तै समझा दिए, देख स्याणा, ये ल्याणी है, ये घर की चीज खत्म हो रही है ना। अगला आंदा छाती में टक्कर मारणी, साला काहल होके तो आया है और काहल करे। कोई 5% लेडीज होंगी इसी, अपणे घर आले नै आया पाछै, भाई आया पाछै चा पाणी दे अर नू बूझै हैं, स्याणा ठीक ठाक, आज का दिन ठीक गया, आज जॉब में ठीक ठाक रह्या। ये 5% मुश्किल तै बूझै, नहीं तो 95% तो टक्कर मारै सीधी। के कर ले? एक रपी कमाण की मशीन बना दिया माणस, और कुछ नहीं। और किस बताओ ये काम? मैं अपने तेरा कमेंट समझ में कोनी आ, क्राउन सनी ने स्टॉप लगा दो, ले मैं तो स्टॉप लगा दूं। हकीकत तो हकीकत ही रहेगी मेरे भाई, स्टॉप लगाण तै। अरे एक बात और बता दूं भाई, ची मातृशक्ति सारी जुड़ रही हो, ची आधी हो, ची थोड़ी हो, ची घणी हो, मेरे इस बात का फर्क नहीं पड़ता। सच्चाई तो सच्चाई रहेगी। बस उनको नहीं कहा करें कि आंधे का आंख में कुकर का रंग ही घाल दिया, वो उनको मेरी फोड़ दी। भाई साहब, बात तो सही है, अर बेरा इननै भी है। ठीक सै, फिर वा बात है, बोल्या, घणी बड़म्बिया साची कहणा भी हो जा बात लड़ाइयां की। सासू साली सलाहकार, उड़ै चौधर चलै लुगाइयां की। मैडम के कहवै है, किसकी टक्कर में लुगाई आवै है? आओ स्यामी बात करें। ऐसा है भाई, टक्कर टक्कर। और सुणा दादा, क्या हाल चाल? बढ़िया बढ़िया। थारी कोई फरमाइश हो तो डाल दियो। आज के टेम औरत घरां भी कमावै और बाहर भी कमावै और फिर भी पेटा नहीं भर रह्या। देख जुल्म, देख मेरे देश का दुर्भाग्य है। बीर मर्द दोनों कमावैं, कुणबा भूखा मरै। बीर मर्द दोनों कमावैं और कुणबा भूखा मरै, और बालकां नै बांधी पलदी फिरै, वा दिन में किमें खुआओ और ची ना खुआओ, के बेरा तमनै वा खुआवै के प्यावै है। क्यों? क्योंकि माया में लिप्त होगी, सब किमें माया में लिप्त हो गया। रपिया चाहिए, ची साले किसी जान लेके लेणा पड़ो, रपिया चाहिए। अरे अपनी अगत नै, अपनी औलाद नै, अपनी वंश बेल नै संभाल दो, संस्कार दे दो। उसमें महंगाई ज्यादा हो रही है भाई जी। ना भाई, जमा कोनी हो रही भाई, महंगाई जमा नहीं भाई। क्यां की महंगाई है भाई, नू बता दे, इस चीज में महंगाई है, फिर मैं मान जाऊंगा। महंगाई तो सै ही कोनी। ये पड़्या पड़्या सब किमे तन्नै बैड पै चाहिए तो महंगा तो लागेगा बीरा, मार्केट में हांड्या करो। एक बात बताओ भाई, वो सारा दिन तो धंधा पीटे, आज रागनिया का मेरे सामने नंबर कोनी आवे, वो सारा दिन तो धंधा पीटे अपना ऑफिस आफिस का या जड़ै भी जॉब लाग रहा है, अर फेर आके थारे खातर रोटी पाणी करे अर थारे पां दाबे, जब तो वो खसम मतलब पति देव अर नी साला नी लागदा। के मतलब है यो? एक के काम होया करे, ठीक है, अर औरत चार दीवारी की बताई है, अर मर्द बाहर का ही बताया है। समझदार तो इतना है। भाई जो दारू पी के, दारू दारू देखी जा, हाँ भाई, इसका एग्जाम्पल भी यो है। अगर अगला दो पैक मार के आंदा हो, परिवार नै सुथरी ढाल बतलांदा हो, अच्छी जॉब करदा हो, अर वो रोटी खांदा यार, सारी घर भेद की, सुख दुख की बतलांदा हो, जमा प्रेम भाव में, तो भाई वो दारू पीणा तो मेरे हिसाब में तो गलत नहीं। हाँ, जो आंदा है, चार गाळां अगली नै दे, चार बाळकां नै दे, माँ बाप नै तंग राखै, अर खुद भी परेशान, अर घरां कलह राखै, तो वो फेर वो माणस किसे काम का नहीं भाई। के पीवै सै रोज दारू, वो तो बण रह्या शराबी री माँ, धन की बणा दी राख, वो तो कर रह्या खराबी री माँ। के दारू पी के घर में आवै, सारे बाळक डर ज्यां री माँ। कई कई बै इसी मन में आवै, किते कुआ जोड़ कर ज्यां री माँ। जिसकी ईंट बिखर ज्या सै, वो जड़ ज्या सै आभी री माँ। धन की बणा दी राख, कर रह्या खराबी री माँ। जगह जगह चोट उसकै लाग रही सै गात में, दारू पी के घर में आवै, बोतल ल्यावै हाथ में। रोऊं सूं दिन रात में, वो बण रह्या नवाबी री माँ। धन की बणा दी राख, वो कर रह्या खराबी री माँ। याणे याणे बाळक उसके ठोकरां में आ रहे सैं, टेम पे मिलै ना रोटी, घणे दुख पा रहे सैं। वे फूल से मुरझा रहे सैं, उनका चेहरा गुलाबी री माँ। धन की बणा दी राख, कर रह्या खराबी री माँ। थारे बिना इस दुनिया में मेरा कौण सा रुखाळा री माँ। समझा दे, बुलवा दे छाजू राम पुठी आळा री माँ। खोल दे अकल का ताळा, वो तो ले रह्या सै चाबी री माँ। धन की बणा दी राख, कर रह्या खराबी री माँ। दादा, आज तू कौण सी ले रह्या है? अगर कुछ मेरे बारे में जाणै है ना मेरे भाई, तो तन्नै या बूझण की लोड़ नहीं पड़ती। ठीक। दूसरी बात, मैं या बात पहले भी कही, मैं सर्टिफिकेट देण ना आ रह्या, मैं पीऊँ हूँ, खाऊँ हूँ, के करूँ हूँ, उसका सर्टिफिकेट मैं नहीं दूँ, अर ना मैं देण आ रह्या। जो मेरे को निजी जानते हैं, जो मेरे से जुड़े हुए हैं, उनको मेरे नेचर का, मेरे परिवार का, मेरा रहन सहन का, मेरा खान पीन का, मेरी आदत का, सब क्यां का बेरा है। सर, आप सही रिलैक्स हो जाओ। मैं एक बात और बता दूं, एक तो मैं बोदरेशन लिया नहीं करता, क्यां खातर लेणी? जो विधाता नै लिख राखी है, वा तो होणी है, चाहे आप कितनी बर्डन ले लो, कितनी चिंता कर लो, वो तो होणा ही है। जो विधाता नै लेख लिख राखे है, वो उसको कोई टाल नहीं सकता। ये हकीकत है। जो तो बर्डन किसकी लेणी, क्यां खातर लेणी? हाँ, कई बार जुकर हो जाए किसी बात को लेकर टेंशन सी मान ले, तो मेरा एक ही मोटिव है, ये नहीं कि भई गुस्सा, मान ले गुस्सा हो जाए या टेंशन हो जाए, तो मेरा एक ही उपाय करता हूँ मैं। मैं फिर अपने शांति से अपने स्यामी फोन बजा के मैं ब्रह्म ज्ञान को सुणता हूँ। अर फिर भी ज्यादा व्याकुल हो जाए तो फिर मैं लाइव आ जाया करूँ, दो चार बात मैं सुणाया पाछै फिर मैं अपना आप रिलैक्स, मैं सामने वाले को नहीं जवाब दिया करता तावळा। हाँ, वो बोल लो, चाहे गुस्सा में बोलो, कुछ भी बोलो, उससे अपने, अगर हम ठीक हैं तो वहाँ शांति बनाए रखो, अगर हम गलत हैं तो शांति आप पे है। तो इब थारी कोए फरमाइश हो तो बता दियो, इसी इसी ज्ञान ना इसे इसे ज्ञान तो मन्नै घणे बेरा है, पर वा बात कोनी। घणी साच्ची कहणा भी आज के टेम में न्यू हो जाया करे के बैर बांधण आला काम हो जाए है। तो इतनी घणी साच्ची आपां कहवां कोनी, थारी कोई फरमाइश हो तो बता दो। नी, ऑनलाइन भड़ास लिकाड़ण की बात कोनी, मैं अपणा यो रूल रहा है। कोई गलत हमने देख, लाइव में मन्नै गाल भी घणे दे के जा, मैं अगले नै फिर भी, मतलब, मैं अगले नै ना जमा सात्विक, और जमा प्रेम भाव से उत्तर दिया करूं, मैं उसकी ढाळ बेहुदा ना बण्या करूं। फिर आप अपनी बुद्धि से फिर उसको एक्सप्लेन करते हैं, ले भाई, यो तेरे खातर था। अरे साची कहणा सुखी रहणा, या दुनिया तो आणी जाणी प्यारे। धरया करम का बोझा सिर पर, ढोवे सै और ढोवेगा। मैं भिवानी से हूँ भाई। धरया करम का बोझा सिर पर, ढोया सै और ढोवेगा। मात पिता नै परै बैठा के, रोया सै और रोवेगा। भाई बंध और कुटुंब कबीला तनै खोया सै और खोवेगा। रे ब्याही तै तनै छोड़ दी, सब तरियां फोड़ी तकदीर। बाळक बच्चे भूखे रोवैं, कौण बंधावै उनकी धीर। मित्र प्यारे छुट जाएंगे जब आवेगा वक्त आखिर। क्यों इश्क नशे में अंधा होके, क्यों जिंदगानी खोवे। चेत ले रे मुसाफिर, क्यों गहरी निंद्रा सोवे। और जी मेरे पर जगह जगह लेके तो मेरे पर ना हंड्या जा मोबाइल। मैं इसलिए यहाँ बैठता हूँ, एक तो यहाँ फोन रखने की जगह है, ये मशीन है, मशीन के ऊपर मैंने एक साथ में चार्जर लगा रख्या मैंने, एक ये बेड का एक कोना, वहाँ बैठने में पैर नीचे रहते हैं। भिवानी में पुरिया गाम है भाई, ठीक है। और एक ये दरवाजा है, ये नजदीक है, ये खिड़की है, जो अगर ठंड लगे तो इसने भेड़ दिया, गर्मी लगे तो इसने खोल दिया। जीते जी का मेल मरे पर किसका दावा हो सै, बखत बीत जा गई बात का फिर के पछतावा हो सै। खाली पड़ी माटी रहगी के फायदा लाड करण में, बड़े बड़े अनपूत डगर गे खप गए इसी धरण में। पैदा सो अनपैद जगत में, जन्म्या सोए मरण में, इब रोए तै के सुख हो सै, इब रोए तै के हो सै, सुख हो सै सबर करण में। कोई आवे कोई चाल्या जा न्यू जन्म गवाया हो सै, बखत बीत जा गई बात का के पछतावा हो सै। अरे बड़े बड़े अनपूत डगर गे, तू सै कौन बेचारी, इस दिन ने एक सार बना दिए मालिक और भिखारी। के अरे बड़े बड़े अनपूत डगर गे, तू सै कौन बेचारी, इस दिन ने एक सार बना दिए मालिक और भिखारी। जैसे कोई कुम्हार बनावे माट मटकणे झारी, घड़ घड़ पुतले अलग टेक दिया, चित्त न करे कुम्हारी। कोई पाक जा, कोई फूट जा, माटी का आवा हो सै, बखत बीत जा गई बात का के पछतावा हो सै। तीसरी बात में, उस मालिक ने इस दुनिया का देख्या खेल रचा के, धर्मराज की लगी कचेड़ी, वो बैठा हंसण ला के। बड़े बड़े अनपूत डगर गे, देखो नजर फैला के, जिस बंदे पर हुक्म चला उसने ले जाए यमदूत उठा के। मौत के दिन मालिक के घर तै सही बुलावा हो सै, बखत बीत जा गई बात का फिर के पछतावा हो सै। राड़ कौन किसे के बेटा बेटी, कौन किसे की माँ सै, देखे किसी अलग होया करे सै, ना तो कौन कमाई खा सै। आवागमन लगी दुनिया में झूठी साची राह सै। अरे गुरु मान सिंह गत संभालो, या दुनिया चाली जा सै। लखमी चंद यो प्रेम जगत में लोग दिखावा हो सै, बखत ही बीत जा गई बात का के पछतावा हो सै। और रही बात संगरोहा जी, स्ट्रेस का मन्नै बेरा कोनी इंग्लिश में के कह, बाकी मैं गुस्से में ये काम कदे नहीं करया करता। और मैं भूंडा नहीं बोलना चाहता, बाकी जो आत्महत्या करते हैं, मजबूरी कुछ भी हो, वो 5-10 मिनट का मतलब क्रोध होता है। जो बिल्डिंगां तै कूदे हैं, जो ट्रेन का आगे कूदे हैं, जो फांसी खा, गोली खा, मैं उनको माणस नहीं मानता। वो कायर हैं। अरे परमात्मा ने अनमोल जिंदगी दी है, इसको अपने हिसाब से जी, समाज के हिसाब से चल, तो बीरा ये स्वर्ग ही स्वर्ग है। अरे एक जिंदगी का नाम संघर्ष है, जितना करोगे उतना निखरोगे। तो चुनौतियों का सामना करना सीखो भाइयों। क्या पता कैसी कैसी विपताएं हम भी झेल के आए हैं बचपन में, और आगे भी क्या पता टाइम कैसी दिखा दे। सीरियस की बात कोनी, मैं तो यो काम कदे भी ना करूं। ये एक बात और बता दूं, फिर आड़े घणी ये मातृशक्ति मेरे गैल पड़ जाएंगी। जब थारी कह्या सुणी हो जाए ना, जोड़ा लेके तो हम पहले भाजो। थारे पर दो ए हैं, दो ए चीज हैं। कै तो बैग ठा के पीहर भाजो, अर कै जोड़ा ठा के पंख कान चालो हो। ओड़े माणस दब जा है, नी माणस कोए गलती कोनी करता इतनी सी, जितनी थारे पै हो जाए। अर ताम फिर ये दो ही ऑप्शन रहे थारे। अर वा रील भी आओगी परसों, सुन लियो अच्छी ढाल। अगर किसी ने बुरा लागो तो वह देख लागो, जो सच्चाई है वह बता दी। ये ऑप्शन है। परिवार में कह्या सुणी हो जा, कै तो पीहर भाजेंगी। एक आधी की तो माँ भी इतनी निर्भाग पावे है, और वा खुद भी इतनी निर्भाग पावे, अपना खसम ने घर कुणबे की नहीं बतावेगी। घर कुणबा जो लेडीज है, वा मतलब सासू ससुरे की लड़ाई हो जा, वा अपना खसम ने नहीं बतावेगी, पहले अपनी माँ के धोरे फोन करेगी, माँ आड़े बता, पंचायत सेक्रेटरी लाग रही है, अक चौधरण सै। घर का नाश ओड़े तो हो जा, जिस दिन पीहर आले ससुराल के कोई भी मैटर में अगर इन्वॉल्व होना शुरू हो गए, न्यू समझ लो उस घर के नाश को कोई नहीं बचा सकता। ये लिखवा के ले लो। और आज का टाइम यो ही चल रहा है। आज का टाइम यो ही चल रहा है। के चल रहा है? पहले माँ अपनी बेटी ने भेज्या करदी, वा न्यू कहा करदी, वा न्यू कहा करदी के बेटी चाहे तू किसे ढाल रहिए, चाहे तू तेरे सासू ससुर की सेवा करके रहिए, चाहे लड़ाई करके रहिए, चाहे किसी भी अच्छी परिस्थिति में रहिए या विकट परिस्थिति में रहिए, इब घर वो तेरा है, तन्ने वहीं का देखना है। राजी खुशी आवे तो म्हारे सो भया, तेरा घर है, आणा जाणा है। अगर जब तू सासू ससुरिया ते बटेऊ ते लड़ाई करके आवेगी या ओड़े बांगड़ बजा के आओगी तो आड़े तेरी जगह नहीं। ये थी पुराणी माँ। और आज की माँ बेरा के कहे, जब बेटी सासू ससुरिया गैल, जब सासू ससुरिया गैल लड़ाई हो जा, खसम के गैल जूत बाज जा, तो टोमा का झोला ठा ल्याइए, फिर उन न जाणी, हम न जाणी। ये संस्कार दे हैं। एक पहलड़ी माँ थी कि लाड करूं और सर पुचकारूं, उम्र हजारी हो तेरी। सब इज्जत की ही सोचे हैं, ना सोचते। सो साच लीजिए इज्जत। इब ओ रिश्ता घणा प्रकाश नारी शक्ति पर मेरे पर कोन तारया जा, मेरे पर सुंदर स्पष्ट शब्दों में मन्ने तार दिया, और रिश्ता ढूंढी तो मेरे पर कही कोन जा। कह क्या तो कोनी, सुथरी ढाल का है। आज न्यू मान लो ना, आज फिर के कमी है फिर? आज ये तलाक के मामले इतने क्यों हैं? बता देना फिर, के कमी है बता? एक बेटी का घर उजाड़ने में 70% माँ का हाथ होता है। अगर माँ चाहो तो उस घर को बसा सकती है और माँ चाहो तो उस घर ने 1 मिनट में उजड़वा सके है। क्यों? क्योंकि वह अपनी ननदा गैल बात नहीं करेगी, अपनी सासू गैल बात नहीं करेगी, अपना खसम गैल भी 4-5 घंटे बात नहीं करेगी। उसकी माँ 4 घंटे में ऐसी पट्टी पढ़ा देगी, कुत्ते खाने खीर। घणी सच्ची। हाँ, मैं नेगेटिव हूँ, क्योंकि मेरे तो ना नारी, ना मेरा भाण, ना मेरा माँ। मैं तो आसमान ने गिरया, धरती ने उठ्या, मेरे तो आगे पाछे कोई कोनी। बेटी इज्जत शिखर चढ़ा दे, बेटी ए तार दे, बेटी जिंदगी सफल बना दे, बेटी ए मार दे, मात पिता और सास ससुर ने परला पार तार दे, रूखी सूखी खा के न अपनी उम्र गुजार दे। ये तो वह है सब घर की, नेक घर की बहन। बेटियां, अर नहीं तो इसी भी हो हैं, भरी खीर की थाली के वहां तुरंत मार दे लात। अर ना चाहिए उन्हें पीहर सासरा, ना चाहिए छुछक भात। ना चाहिए उन्हें पीहर सासरा, ना चाहिए छुछक भात। अरे के भड़वियां की दोस्ती, के बीरां की जात, भीड़ पड़ी में भाई रोए चौड़े करते हाथ। के जिक्र सै इनका भाई? हाँ, तो मेरी बात सुनो सांगवान भाई, सारे हो आप, इसमें मेरी मातृशक्ति भी जुड़ रही है और संस्कृति प्रेमी भी। भाई, आपां तो एक बात कहा करां, अपनी कोई रील हो, कोई अपनी बात हो, अपनी किसे मैटर पर अपनी वीडियो डाली हुई हो या लाइव हो, वह बोल उसकै चुभेंगे भाई साहब, जिसमें गुण होंगे थोड़े बड़े, वह जो सही होगी या सही होगा, वह तो भाई अपने नुए कह देंगे, ठीक सै, या अपना मुंह नै बंद रख लेंगे, ठीक सै भाई। फिर होळिये तो उसका लागे जिसमें थोड़े बड़े गुण हो। इब उन गुणां नै तो मैं तो मेट नहीं सकता। कृपा करके अपना शांति का दान दो और अपना आप विचार विमर्श करो रे, तम इस दुनिया में करण के आ रहे हो। अरे यो संगरोहा जी, आपकी बात कोनी, यो टैग मेरे तो बहुत पहले लाग लिया था, अक मैं तो नारी विरोधी हूँ। यो टैग जिस टाइम मैं यूट्यूब इस पर भी नहीं आता, इंस्टा पे, मैं जिस टाइम टिकटॉक पर था, उसी टाइम मेरा लाग लिया था यो टैग कि यो तो नरी नारी विरोधी है। लेकिन नारी विरोधी कोई स्पष्ट करणिया तो हो लाइवां में, इस बात की भी बहस मैंने 1.5-1.5 घंटा उन महानारियों के साथ में करी, आखिरी में फिर हाथ जोड़ने पड़े। क्यों जोड़ने पड़े? हम सच्चाई से अवगत कराते हैं, अगर वह बात सच्चाई नहीं होगी तो अब प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं यार, एक शब्द भी नहीं मिलेगा उसका प्रमाणों से बाहर। पड़े भूल में सोवैं थे, मैं जगा दिए नर नार। दूर करया अंधकार इसा वो ज्ञान उजाला कर गया, और मानव जाति नै जिंदा तो वो जाटी आला कर गया। तो एक शब्द भी प्रमाणां तै बाहर कोनी, प्रमाण सहित किमे भी बात डालांगे तो प्रमाण उसका किसे टाइम भी बूझ सको, तैयार पाओगा। भाई 8855 सिंह है, वो एक जना 20 का दे के नु बोला, मान गए दादा, मां तू के बस सारी दुनिया ही मानै है। हाँ, आदमी तो गंदा सै ही कोनी जी, कुछ भी, कुछ भी कोनी आदमी तो गंदा कुछ भी कोनी। इस दुनिया में सबसे गंदा आदमी है, या बात हम खुद एक्सेप्ट करां हां। सबसे गंदा आदमी है, लेकिन फिर भी उस गंद कै गेल्या रहो, म्हारे या समझ में नहीं आ रही। फिर वो गंद में मुंह मारना के जरूरी है? सारी एक जैसी नहीं होती, यही तो सोच का फर्क है आपका। आप मैटर को पकड़ ही नहीं रहे। मैं अगर कोई रील डालता हूँ, कोई वीडियो डालता हूँ, मैं जिस नारी के बारे में बोलता हूँ उसका पहले में उल्लेख दिया जाता है। ये वह जो सारी नारी शक्ति अपने ऊपर लेओ तो 100 बर लेओ, लेकिन वो बात तो किसी के लिए रखी। एक सावित्री भी सती पत्नी थी जो अपने पति के प्राण अपने धर्मराज कै तै ले आई थी। एक दमयंती भी पत्नी थी जो अपने पति के साथ में बनखंडों में घूमती रही, घूमती रही और वो जोड़ तै पाट के हटके फिर टोह लिया। ऐसी ऐसी पतिव्रताएं थी। सती विपोला एक ऐसी सती हुई जिसने अपना पति मरया हुआ शिव जी के सामने पेश करके जिवा ल्याई थी। ये सती पतियां थी। इस पिंगला का के कर ले रे, उस पिंगला का के कर ले, बता के कर ले उस पिंगला का? तो हम तो पिंगला का उदाहरण देवांगे, जड़ै भूंड होगी, जड़ै अच्छाई होगी, उड़ै सावित्री, सती और सीता होंगी। जड़ै इनके अवगुण दर्शाने हैं, वहां पिंगला को यूज किया जाएगा, और जहां उनके गुण दर्शाने होंगे, वहां सती, सावित्री, अनसुईया और सावित्री को दिखाया जाएगा। या सोच सोच का फर्क सै। इब तम सावित्री वाले गुण लेओ अपने भीतर, अनसुईया वाले लेओ या सती वाले लेओ हो, या फिर सीता वाले लेओ, या फिर पिंगला वाले, वो थारी सोच पर, थारे ऊपर निर्भर है, तमने कौन से गुण चाहिए। जैसे गुण होंगे वैसा ही समाज तुम्हारे को बोल देगा। राम राम है सारे भाइयां ने, भाई मन्ने दे रखी है राम राम तो, ठीक है, इसमें कोई घणा कूदण की जरूरत नहीं है किसी ने, सच्चाई तो सच्चाई रहेगी। और एक एक लेख बता दूं, बोलो, अपने समाज में तो मैं उन सीता, सावित्री, सतियां ने भी छोड़ो, पिंगला ने भी छोड़ो। मैं देखूं व्हाट्सएप मेरे की, मतलब, और ज्यादा सच्चाई कुहाणा चाहवै तो भाई, वाए बात सै भाई, गूगल पे नंबर डाल दिया भाई, रुपया मारो 1100, न्यू फ्री में ना भोंके, फ्री में ना भोंक्या जा भाई। कहने का भाव यो है भाई, जो सच्चाई है ना, वह सच्चाई को स्वीकार करना सीखोगे तो आगे बढ़ोगे। अगर एक झूठ के सहारे तम सच्चाई ने दाबण की कोशिश करोगे तो वह सच्चाई दबाएगी नहीं, आज नहीं तड़कै, तड़कै नहीं परसों, वा ऊपर आवेगी तो आवेगी। इसमें कोई भी शक और संदेह नहीं है। कदे किसे भाई का बहम हो तो अपना मेट ले। माँ म्हारै भी है, नारी म्हारै भी है, भाण म्हारै भी है, ठीक है, राम राम जी भारद्वाज जी, लेकिन सब ने बेरा। मैं देखूं व्हाट्सएप हीरे की रागनी, देख ले भाई, हीर की रागनी देख ले भाई। ये आपां तो किसे के रांझे ना, कोई म्हारी हीर ना। ये बात थारे ऊपर डिपेंड है। आज तो पूरी लाइव का मजा तो लिया है भाई 8855 सिंह ने। बम्बे पर किसे का दुख दूर कोनी हो मेरे भाई। ले मोनू भैया, ये ले, एक चलत्तर हो मर्दां में, हो सैं लाख लुगाई में, अर किसे बखत भी साची कह दे, कोन्या शर्म सच्चाई में। मैं विष्णु था या घर में जो आ रहे वो कौन है? ना जी, हीर नहीं है जी, वा हीर नहीं है जी। प्लीज, मैं आपको बता दूं, वा हीर नहीं है, वा मेरी अर्धांगिनी है, मेरे आधे अंग की साझी है। पूरा कुणबा ने एक्सेप्ट करी, फिर हमने एक्सेप्ट करी, पूरी वेद विधि विधान से हमारे एक दूसरे का हम सूत्र में बंधे थे। हीर कोन जी, हीर तो चाली थी। हीर का नाम बेरा के, हीर तो चाली थी, पहले दूसरे के गई थी, तो म्हारे लिए तो कोनी गई जी। हीर तो चाली थी। के एक चलत्तर हो मर्दां में, एक चलत्तर हो मर्दां में, हो सैं लाख लुगाई में, किसे बखत भी साची कह दे, कोन्या शर्म सच्चाई में। विष्णु भगवान बतावै है, बतावै तो कृष्ण भगवान है कि देख तन्नै मेरे, मैं के था अर तू के थी, अर तन्नै मेरे साथ के के करया। के मैं विष्णु था, तू लक्ष्मी बन गई, तन्नै प्रकृति का रूप करया, पांचवां तत्व अपना के नै तन्नै यो चेहरा अनूप किया। मैं सुरगपुरी में सुख भोगूं था, तन्नै चक्कर के मां भूप किया, द्रव्य रूप अपना के नै तन्नै भस्मासुर बेकूफ किया। मेरे हाथां तै मरा दिया उड़ै, दे दिया खसम बुराई में, किसे बखत भी साची कह देवे, कोन्या शर्म सच्चाई में। मैं रामचंद्र बण्या, तू जनक दुलारी, तन्नै सब राज्यों में पास किया। अग्नि में प्रवेश हुई, फिर वेदवती बण रास किया। अरे आज आज नै के रोवै, तन्नै छह रुत 12 मास किया। 14 महीने रही लंका में, उस रावण का नाश किया। मेरे हाथां तै ब्राह्मण मरवा दिया, मेरा कुटुंब सड़ गया खाई में। किसे बखत भी साची कह दे, कोन्या शर्म सच्चाई में। मैं कृष्ण बन के आ रह्या सूं तन्नै कुंदनपुर में। लास्ट कली सुनियो इसकी सारी, और लास्ट की लाइन जमा खोल के, कि मैं कृष्ण बन के आ रह्या सूं, तन्नै कुंदनपुर में जन्म लिया। युग युग में अवतार धरती, तू पत्नी मैं तेरा पिया। तीन जन्म की कथा सुना दी, कोड बड़ा प्रमाण दिया। तन्नै बाप के घर पर भरया चलत्तर, उस शीशपाल का नाश किया। मेरे हाथां तै मोड़ तुड़ा के तू नाटी कौन सगाई नै, किसे बखत भी साची कह देवे, कोन्या शर्म सच्चाई में। नल पुष्कर दमयंती बन के खूब डराए तुमनै रै, सिंध उपसिंध दो माँ के जाए, जो जीते मराए तुमनै रै। बाली सुग्रीव दो भाई थे, जो घायल कराए तुमनै रै, अर द्रौपदी बन कीचक मरवा दिए, तलाब भराए तुमनै रै। अर सुनियो रे लोगो, जो आखिरी की बात, जो आज के टेम में भाई भाई न्यारे कराण की जो लाइन है, वा या है कि मांगेराम का फूट गेर द्यो तम माँ के जाए भाई में, किसे वखत भी साच्ची कह दे, कोन्या शर्म सच्चाई में। सर, बुरा ना मानना, अपनी बीबी तो बहुत अच्छी, बाकी सब की लुगाई न्यूए हैं, सही है। हमने किसी की लेडीज को बुरा भला नहीं कहा, ना हमारा हक किसी की लुगाई पर कोई कटाक्ष कर दें, ठीक है। बाकी मती फिरण में ची वा किसे की हो, ची म्हारी हो, ची किसे की हो, जब इनकी मती फिरे है ना, तो बड़े बड़े घर घल ज्या हैं, ठीक है। नर नारायण और नारी अगर खुश तो कुणबा सही, और रूस तो नाश संभव, ठीक है। और हमने किसे ती न्यू कोनी कह्या अक वा नारी गलत या वो गलत, जो प्रमाणों में दिया है उन्हीं का हवाला दिया, हम तो किसे ने भी गलत कोनी बतांदे। क्यों बेटा, आ गया? हम किसे ने गलत कोनी बतांदे जी, कर्म गलत होया करे, माणस गलत नहीं होंदा। कर्म गलत होते हैं, माणस गलत नहीं होता, ठीक है। और कर्मों के अनुसार उसको संज्ञा दी जाती है। और हम उन आदमियां म्ह तै कोनी, मेरी बात सुनो जी, हम उन आदमियां म्ह तै या उन बालकां म्ह तै कोनी किसे की धी बेटी ने यानी भाण बेटी ने गाली दे के अच्छी बुरी कह के फिर न्यू कह द्या जय बाबा की। यो ट्रेंड म्हारे पे कोनी जी। जो इज्जत देगा, इज्जत पावेगा, जो इज्जत तारेगा, वो चल्या जाओगा भाई। म्हारे पर तो तारी ना जा अगले की। टूटा हुआ दिल कभी धोखा नहीं कर सकता। लागे सै भाई का दिल टूट गया। ना भाई, अपना तो दिल टूटण आला आपां ने काम ए कोनी करया कदे। परम पिता परमात्मा बचावा, आपां ने तो 32 साल की उम्र होगी, 10-12 साल और जीवांगे। हे परमात्मा, जिस ढाल 32 लिकड़े न्यूए 8-10 साल और काढ दे बस। बाकी एक बात बताऊं भाई, मिस्टर सिंह है 8855 है, आज तो पूरी लाइव का मजा ले गया। तो कौन के कह गया, को करके सारे विचार ले गया। ना भाई, बंद ही करूंगा बस मैं। दादा, ये बात सिखा के जाइए। कौन सी? मतलब, भाई, अपनी छत्र छाया में रहेगा तो सारी सीख जाएगा। अरे, प्रिंस, वो दे, वो दे। 4855 मान ले यार, मन्ने कौन सा चेक में भर दिया यो नाम है, बिना हाड की जीभ है। ना, वो मैं तो ये ज्ञान दे जा, चेले चेले तो मैं मुंडिया नहीं करता। बाकी बता दादा लख्मीचंद आली बात सै, बस तू मेरा सांग सुणन आ जाया करिए। कहने का भाव ये है, तू लाइव देखण आ जाया करिए, सारा ज्ञान हो जाएगा। अरे भाई, जाणे अनजाणे में किमे गलत लिकड़ गया तो भाई आपां माफी भी मांग ल्यां, कोई न्यू कोनी के माफी मांगणा तै छोटे हो जाएं। फिर भी मेरे हिसाब में तो बात साची साची कही है। फिर भी म्हारी वजह ते किसी के आत्मा पर ठेस लागी हो, कोई बात पिंच कर गई हो, तो वह दोनों करबद्ध हाथ जोड़ के प्रार्थना है हमारी, हमें क्षमा करें, हमें क्षमा याचना चाहते हैं। हाँ, पंखा ले भाई ने, वो दा कंबल उड़ा भाई ने। हाँ, देखो जी, हम हाँ गरीब से आदमी, बोदा सा ब्योंत है। तो हम तो वाए बात है, झुकणा पसंद करते हैं। भाई, नारी शक्ति है तो हम हैं, नहीं नारियां बिना म्हारे पै के है। मोए, मोए। हाँ, मोए, मोए। देख, मेरा छोरा भी न्यू कह, मोए, मोए। भाई, नून लागो तो किसे का लागो यार, मन्ने के कोई उसका नाम लेके कही है या उसका। हाँ, या तो है भाई, देख, या श्यामलाल पक्की बात है। देख, सच्चाई तो कड़वी होती है भाई। साची कह के तो आज के टाइम में बैर बांधणा है। मतलब, घणी बड़म्बिया साची कहणा भी हो जा बात लड़ाइयां की, तो आया हुआ है। आज के टाइम में साची कहणा तो फिर न्यू मान ले, बैर बांधणा है। हाँ, बराबर में बैठे हैं, आपां के दबा यार, अच्छी बात करें। दबा, एक बात और बता दूं, दबा वो माणस का मोनू भाई, या मतलब नीचे वो माणस खिंचाऊगा जिसमें कुछ गलतियां होंगी, कुछ गलत होगा, कुछ त्रुटि होगी, कोई गलती होगी। बाकी जो अपने स्टैंड पर सही आदमी है ना, वो सच्चाई कहण में नहीं घबराओगा। कौन रूस गई? कौन रूस गई रे? अब मार ली तो रूस कोनी। भाई मिस्टर सिंह, मार ली तो रूसा कोनी, अर वो रूसो तो रूसो, मन्ने मनाणी भी कोनी भाई, मन्ने जरूरत भी के सै। और रूसो तो कोई भी रूसो, भाईचारा रूसेगा तो मैं मनाऊंगा, कोई मातृशक्ति रूसेगी तो मैं क्यों मनाऊंगा भाई, मन्ने के लोड़ है भाई? भाईचारा तो मन्ने लोड़ है क्योंकि मेरा भाईचारा है। नारी शक्ति तो मैं क्यों मनाऊंगा? मैं मेरे लिए रूसा कोनी, मैं दूसरा ने क्यों मनाऊंगा भाई? मन्ने मतलब भी के है? अरे भाई, तू झूठ मानता, दे या खड़ी। वैसे, इब जच की तरह, या धोरे बैठ के सुणा सारी। रोशन दे। न्यू तो है कोनी पता था, छोरा रास्ता टलवाऊंगे। मन्ने तो मेरे ले रखा है, अगला साल ब्याह ही कर दूंगा। कोई रूसी तो अपना कोई फर्क कोनी। हाँ, भाईचारा नहीं रूसे। भाईचारा नहीं रूसना चाहिए बस। और कोनो ट्रेड में आके रूसो तो रूसो, मन्ने मनाने भी नहीं, क्या खातर मनाऊंगा भाई? है कि नहीं? हम बोले कि भाई, भाई, यो ठीक करया, के ठीक करया भाई, मिस्टर सिंह? के टाइम हो गया? 10 बज गए। प्रिंस हो, एक बात अरे सुणा दे रागनी, कौन सी सुणाऊं मोनू भाई, बता ले, फिर बंद करूंगा मैं एक रागनी सुणा के। आज रागनी तो दो ही तीन सुणाई है, बाकी तो बातें घणी सुणा दी। क्या कहते हैं? उस पर मंगाई है 2 किलो मूंगफली और 1 किलो टिकड़ी मोटोली। यार, तड़के चल दो यार, करड़ी हो रही है ना, कसूती करड़ करड़ बोल रहे हैं। हाँ, हाँ। 3 लाख के बदले में 10 लाख तलक भी भर दूंगा, दूध और पाणी अलग छाण के मैं सही फैसला कर दूंगा। पूर्णमल का रूप देख के, पूर्णमल का रूप देख के राणी उमंग भरी होगी, इसका खोट नहीं राजा, क्योंकि या मधमाटी घरी होगी। ओके, इसका उठा पकड़ लूं मैं का। के 3 लाख के बदले मैं 10 लाख तलक भी भर दूंगा, दूध और पाणी अलग छाण के मैं सही फैसला कर दूंगा। पूरणमल का रूप देख के राणी उमंग भरी होगी, उसका खोट नहीं राजा क्योंकि वा मधुमाटी घरी होगी। इस मौके पूरण नै ना खोटी नीत धरी होगी, तू बूढ़ा उसकी जवान अवस्था, वा मधुमाटी घरी होगी। पूरणमल का खोट भरया तो मैं शीश काट के धर दूंगा, दूध और पाणी अलग छाण के मैं सही फैसला कर दूंगा। सुनाऊंगा भाई सुदामा की भी। के सारी दुनिया जाणै सै के हो सै जात लुगाइयां की, हस्तिनापुर में ताले बड़गे, मरगे सात लुगाइयां की। कुरुक्षेत्र और लंका नै भी खोगी मुलाकात लुगाइयां की। अरे मर्द साले की कोई ना सुणता, सब साची बात लुगाइयां की। इनके कारण मिले खाक मैं दिखावा तेरे घर दूंगा, दूध और पाणी अलग छाण के मैं सही फैसला कर दूंगा। कदे इंद्राणी, कदे ब्रह्माणी, कदे पतिव्रता रंग आया है, कदे लक्ष्मी, कदे डाण डंकणी, इनकी अद्भुत माया है। माणस नै दे मार जान तै ऐसा जाल फैलाया है, ब्रह्मा विष्णु शिव जी नै भी इन तै धोखा खाया है। तेरी भी मैं कदे न कदे तो लागी दिखा कै मर दूंगा, रे दूध और पाणी अलग छाण के मैं सही फैसला कर दूंगा। लख्मीचंद सा गाणा कोन्या और सब दुनिया नकल करै, इन बातां का कड़ै ठिकाणा, चाहे कोई कितनी अकल करै। हो ज्यागा बदनाम भोगला, झूठ बात नै भी असल करै, मैं तो देश देश में चिट्ठी गेरूं के पिता पूत नै कत्ल करै। कहता आ जा बाज बदी तै ना सारे करा खबर दूंगा, और दूध और पाणी अलग छाण के मैं सही फैसला कर दूंगा। कृष्ण सुदामा की। 3 रोज सुदामा वहां डट्या और फिर चाल पड़्या। कि वा मिसराणी तो नू कह थी के धन देगा। भाई नै तो किम्मे कोन दिया, नुए टोर दिए। तो कभी कृष्ण भगवान को कोसता है, कभी अपनी मिसराणी नै कोसै है। और चलता चलता विचार करता है सुदामा, के कहै के द्वारकापुरी में भेज दिया मैं, डोब दिया मिसराणी नै, मेरा माजना तार दिया उस कृष्ण की पटराणी नै। जुणसे घरां कहा करता मैं पूरे बोल सुदामा के, द्वारपुरी में आके होगे सस्ते मोल सुदामा के। कृष्ण कै धोरै रुक्मण आगी, होए मखौल सुदामा के, अर तीनों जगह सुणते होंगे ये खुड़के ढोल सुदामा के। ओड़ै मंगता कह के रुक्मण बोली, मैं फूक दिया उस पाणी नै, अर मेरा माजना तार दिया उस कृष्ण की पटराणी नै। 21 पीढ़ी वेद पढ़े नु बीते क्रम ब्राह्मण के, बेरा ना कित लोप हो गए वेद और धर्म ब्राह्मण के। जिंदगी हो सै भरे भरम की, खुल गए भरम ब्राह्मण के। कृष्ण कै घर रुक्मण धोरै इस बेशरम ब्राह्मण के। मैं 100 बार नाट्या वा मानी कोन्या, डंक मार कट खाणी नै, अर मेरा माजना तार दिया उस कृष्ण की पटराणी नै। जब बीर मर्द तै करै लड़ाई, वा बीर नहीं वा बैरी सै। एक बीर तै मर्द मुकर जा, मर्द नहीं घणा जहरी सै। जिस घर में रोज लड़ाई, या भी चिंता गहरी सै। अर बीर मर्द की नहीं बणै तो या भी ज्यादा फैरी सै। भृगु वंश आके डूब्या छोड़ के मिसल पुराणी नै, मेरा माजना तार दिया उस कृष्ण की पटराणी नै। आखिरी में के कह सुदामा, इसकी आखिरी कली थी भाई। हाँ भाई, देखा भाई, मैडम देखा, के दो? भाई बेरा के है, बोलते तो कोनी। फिर यो नाटक कोई एक्स्ट्रा आवाज आ जाए ना, जब मतलब के है, बिचल से जावां। हाँ, आखिरी कली सुनाऊंगा नू, धरती नू छोड़ूं कोनी। मांगे राम का खेल बिगड़ जा, देख के कुण बागाणी ने। पंखा बंद कर ली। ले और सुना देंगे। जब द्वारकापुरी में पहुंच गया और ओड़े देखा, ओड़े झोपड़ी की जगह महल बन रहा और वहाँ सती सुशीला नहीं पाई उसने। और देख्या तो ऊपरा ने छज्जा पे खड़ी खड़ी केस सुखावे। नीचे तो रुक्का मारया कि राखी कोन्या शर्म धर्म ने, तू भूल गई नादारी में, छान छोड़ के आण बड़ी तू किसकी महल अटारी में। सुख दुख लाभ और हानि ओटण खातर होया करें। वीर मर्द दुख सुख के साझी के दो दो जाथर होया करें। पत्नी करे पति की सेवा, वा त्रिया चातर होया करे।